बच्चा के जन्म देवे अवुरी महतारी बनल महिला के संगे होखे वाला सबसे निमन काम होखेला। लेकिन एकरा संगे बहुत जिम्मेदारी अवुरी काम के बोझ भी आवेला। दुर्भाग्य से महिला खातिर जीवन के सबसे बढ़िया अनुभव एगो चरण में बदल जाला जवना के पोस्टपार्टम डिप्रेशन कहल जाला। महिला में प्रसवोत्तर डिप्रेशन अइसन ना रहे जवना के बाद पहले होखत रहे, लेकिन आज के समय में ये बहुत ज्यादा आम शब्द बा। प्रसवोत्तर के दौरान महिला के कवन चुनौती के सामना करे के पड़ेला? नींद विकार, मूड में बदलाव, भूख में बदलाव, चोट लगला के डर, बच्चा के लेके गंभीर चिंता, उदासी आ रोवे के एहसास, संदेह के एहसास, एकाग्रता के कमी, रोजमर्रा के काम में रुचि के कमी। गर्भावस्था के दौरान अवुरी प्रसव के बाद पहला साल में सब महिला में मानसिक विकार होला। असल में ये कबोकबो इतना गंभीर हो सकेला कि औरत के चलते मौत अवुरी आत्महत्या से जुड़ल विचार हो जाला। इस सब बच्चा के बढ़े अवुरी विकास पर भी नकारात्मक असर डालेला। प्रसवोत्तर डिप्रेशन से जुड़ल कारक, डिप्रेशन भा चिंता के कवनो पिछला इतिहास, कई गो डिलीवरी, जोखिम भरल गर्भावस्था, आपातकालीन सिजेरियन सेक्शन, गर्भावस्था के दौरान अस्पताल में भर्ती, प्रसव के जटिलता, अवुरी जन्म के समय कम वजन वाला शिशु के प्रसव, गर्भावस्था के दौरान कम उम्र, सामाजिक समर्थन के कमी जवना में भावनात्मक आर्थिक सहायता शामिल बा, खराब जीवन शैली जवना में खाना के सेवन के पैटर्न, कम नींद, अवुरी कम शारीरिक गतिविधि शामिल बा, विटामिन B6, जिंक, अवुरी सेलेनियम जैसन कुछ पोषक तत्व के कमी। प्रसवोत्तर डिप्रेशन के संभावना के कम करे में का मदद कर सकेला? पहला 3 महीना में शिशु के विशेष रूप से स्तनपान करावल, सब्जी, फल, फलियां, समुद्री भोजन, दूध, अवुरी डेयरी उत्पाद, जैतून के तेल, अवुरी कई प्रकार के पौष्टिक खाद्य पदार्थ के पर्याप्त सेवन, साथी के समर्थन।